खूबसूरत बाहों में आज भी मौजूद हूँ संतोरी नगरी में। ऐं संत जेके ए बाबे खूमदास स्वामी री जेका असां मंडली है, उहे रा प्रेमी शेवाधारी, उहे खां अलावा साईं रा जेके शेवक है, उहे हज़ारों रे तादाद में ठाहियोड़ा है। सजनो, मुंहिंजी तरफों धन्यवाद। दोस्तों, म्याड़ो ॾिढियो निवेदन, आज ये बाबेरी नगरी में सनातन धर्म रे हवाले खां तो ये महीना मोरे धर्म रा तकरीबन सवे माण्हू हिते मौजूद है ऐं रात रा जेके से पोयां पहर है ऐं पोयां पहरों में अञा ताईं जेका है सा बाबेरी शेवा में ऐं ये पंडाल में मौजूद है, उहो लाइ ज़ोरदार ताड़ी हो जाए। जेके संत भगत बैठा है, सदाई हूँ खुणतो आऊं तो बाबे खूमदास स्वामी री जेका सा मारूफ डायरी में समाधि है ऐं दरबार है, पर जॾहिं माता श्री रो आख़िरी सफ़र तो मुंहिंजो उहे सफ़र में जावणु हो। सच पुछो तो उहे दरबार में पहुचणो पछे ॾाढो दिली सुकून मिलियो ऐं ओत जेका प्रेम ऐं प्रीत थी, ओ शायद बिना केथ नहीं मिली वे ऐं उहे सेवादारी जेके से पूरी सिंध खां आ जायोड़ा है ऐं विच में बड़े ॾियाली रो ॾींहुं आहे जा तरह, उहे करे विच में जेका असां तॾो बि शायदि खणियो थो रहो, पर पछे बि बाबे रे सेवक है, वो पूरी सिंध खां आया है। तो ये है एक प्रेम, ये है एक मोहब्बत ऐं ये आपरे गुरुजनों री सेवा है। कुछ ॾींहं अॻु में मोरदाग लॻ जेका है सा बाबू पप्पन फ़कीर जेका है, उहो मतलब गुरु है मोरो। बहरहाल सवे गुरु बैठा और हज़ारे चेला है, सवे गुरु हज़ारे चेला है। उहो गुज़ारिश कराऊं तो आजकल नेट रो दौर है, सोशल मीडिया रो दौर है, जीअं छोकिरो मोबाइल भरे रहियो है, तो आपणे सेवादारियों नो कोशिश करे थे गुरु हूँ थोरो शिष्य, पर मुंहिंजी नंढड़की गुज़ारिश है तो पप्पन साईं वेचारो फ़कीर माण्हू है, अलस्त माण्हू है, पर पिया गया है, तो ये अमल तमाम गलत है। ऐं उहे जेके हज़ारों तादाद में मोरा भील बैठा है, उन्हें नंढड़की गुज़ारिश करी तो मेहरबानी करो, वाकई थोड़ा गुरु है, वाकई थोड़ा मुर्शिद है, पर मेहरबानी करे और पग धोई नहीं पिया, और सेवा करो और बंदगी भरो और ला जेको थाने सेवा करनी है करो। ये में नी थे खुआर हो नी थोड़ा मुर्शिदों ने खुआर करो। जेकॾहिं मुंहिंजी बात।